बिहारी मजदूरन पर तमिलनाडु में हमला होता, जान से मार दिहल गईल बा, 20 लोग के फांसी चढ़ावल गईल रहल है, ओमे से 12 लोग मर गईल बा। ऐसन खबर पिछली 2 दिन से हर जगह फैलल बा, लेकिन सच का बा अभइन ले ई जानकारी में नहीं बा। यहाँ तक कि ये झूठ की खबर में नीतीश कुमार भी जौन बिहार के मुख्यमंत्री हुए उहो आ गए रहले हैं, लेकिन अब जाके सब मामला ठीक भइल बा, जबकि उ बाकायदा यहाँ से एगो सचिव कुछ पुलिस वाला के जांच परख खातिर भेजले बाणे तमिलनाडु। तो दोस्तों भइल ई बा कि बिहारी मजदूर जौन तमिलनाडु में काम करत रहना है कुल, ओकरी खिलाफ ई प्रचार भइल, मीडिया में खबर छपल, लगभग बिहार के सभी न्यूज़ चैनल और ये अखबार, चाहे हिंदुस्तान होके, दैनिक भास्कर होके, प्रभात खबर होके, सब ओकरी खिलाफ तमिलनाडु पुलिस मुकदमा दर्ज कैलसी है, काहे कि बिहारी मजदूरन के खिलाफ गलत खबर फैलावल जाता। अब ई सोचला के बहुत ज़रूरत बा कि ई गलत खबर फैलौला के पीछे कारण का बा। तो इस कारण के समझे के पहले सबसे पहले है स्क्रीनशॉट देखा लोग, ई सारा भाजपा का नेता हवा कुल, ई सारा भाजपा का नेता का छोट का बड़, और विधानसभा में भी सवाल उठा देने कुल फर्जी कि वहाँ जौन हम मजदूर के मार के कातिलाना हमला भइल बा, फांसी चढ़ावल गईल बा, और झूठ मूठ के फर्जी वीडियो जौन उहे के समाज के आपस में झगड़ा टंटा के है ओके फैला के देखावत हवा कुल। असल बात ई बा कि 2-4 दिन पहले अखिलेश यादव और तेजस्वी यादव दोनों जने जौन तमिलनाडु के मुख्यमंत्री हम स्टालिन, उनकी जन्मदिन के सेलिब्रेट करे खातिर भेटाई रहले। अब नेता लोग जब जन्मदिन में पहुँचे तो ओकर मतलब हैप्पी बर्थडे तो होला नहीं, ओकर असली मकसद है राजनीतिक एकता। और राजनीतिक एकता 2024 में यानी उत्तर से लेकर दक्षिण तक, यानी उत्तर प्रदेश, बिहार, तमिलनाडु, बंगाल या महाराष्ट्र, जौन राज्य हो, पूरा देश भर में विपक्ष की एकता के एगो संदेश देवे के। एकरी खातिर भाजपा में मच गई खुजली। अब भाजपैया घबरा गई ने कुल, तो कुछ नहीं समझ में आयल, तो ये उल्टा सीधा खबर जौन फेक बा, फर्जी बा, ओके घुमावत हवा कुल। अब हालत ई बा कि बाकायदा तमिलनाडु के पुलिस कमिश्नर DGP बयान देले हुए, ये जौन चेहरा दिखाई देता अंग्रेजी में बोलत हुआ, कहत हुए कि तमाम अखबारों पर झूठ पर, फरेब पर मुकदमे वहाँ की पुलिस ने दर्ज कर दिए हैं, और दर्ज इसलिए किए हैं क्योंकि ये झूठ रुकने का नाम नहीं ले रहा है, और झूठ में सबसे बड़ी भागीदारी जो है वह भाजपा के बड़े से बड़े नेताओं की है। और सबसे बड़ी बात कि झूठ के झांसा में तब मुख्यमंत्री नीतीश कुमार भी आ गए रहना। ए लिए इस अब तक के सच्चाई ई बा कि सब लोग के शांति बनावले रखे के चाही, घबरैला के जरूरत नहीं बा, काहे कि अबहिन ले कोनो मजदूर के मरला के जानकारी नहीं आइल बा बिहार से और तमिलनाडु से। और अब पुलिस के सेक्रेटरी के भेज दिहल बाणे, क्या नाम है, नीतीश कुमार। ए लिए थोड़ी देर संतोष करे के चाहिए, 1 दिन में सब जानकारी आ जाई, और जौन झूठ फैलावत हवा कुल ओकरी खिलाफ कार्रवाई जरूर होके के चाहिए, काहे कि राजनीति के इस्तेमाल अगर जनता के भड़काव के होई तो जाहिर तौर पर ऐसे खराब राजनीति ही पैदा हुई।